भाई हमार भोजपुरी में हर कंप मच गईल बा। बात सही सुन लो जामर भाई। जौन पवन सिंह काराकाट से चुनाव लड़त रे भाई हमार, वो प्रचार में पवन सिंह तो गईल बड़े। आ पवन सिंह के साथ का घटना भइल बा हमार भाई हमार वीडियो में शुरू से अंत तक बन रही जाए। वीडियो में हम दिखावे ले बनी कि पवन सिंह के साथ का घटना घटल बा। आ पवन सिंह मुड़ी पर हाथ धके रो रहल बड़े भाई। हमारी बात सही बा। पवन सिंह के साथ है बहुत बुरा घटना घटता हमारे भाई। जितना भी पवन सिंह के फैन बड़ा जा चैनल पर नया चैनल सब्सक्राइब कर लियो, कि पवन सिंह खातिर बहुत ही बुरा खबर बा। तो भाई हमारे पवन सिंह गए काराकाट में चुनाव के प्रचार करे। काफ़ी मतलब भीड़ बा, इतना भीड़ बा कि पूछा मत भाई। हमार पूरा भीड़ बा, लागत दर्शक इतना प्यार करता अभी कि लागत कि पवन सिंह अभी जीत जी है भाई। हमारी बात सही बा, लेकिन का पवन सिंह के साथ घटना घटल बा ई वीडियो में ता लोग हम कुछ दिखावे ला बनी। तो भाई हमार पहले कुछ वीडियो बा तनी एक बार देखो जा। तो भाई हमारी रहे हो भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह। हाँ भाई बात सही सुन लो जा, जे कि काराकाट में गए बड़े अपन चुनाव प्रचार करे। आ वही टाइम में दर्शक और पब्लिक इतना प्यार करेला पवन सिंह से कि सेल्फी ले खातिर 4 व्हीलर के ऊपर चढ़ जाता और चढ़ के शीशा के चकनाचूर कर देता। हाँ भाई बात सही सुन लो जा। और वीडियो में भी देखला जाता पवन सिंह मुड़ी पर हाथ धकर पटकत रहे कि अब का यार का हो गई यार। बट पवन सिंह के ओसे कोनो दिल पर चोट लागेला नहीं के भाई हमार। काज कि पवन सिंह के जानता इतना प्यार करता काराकाट के, इतना प्यार दुलार देता, इतना आशीर्वाद देता कि भाई हमारी शीशा का गाड़ी भी फूट जी तो कोनो दिक्कत आवेला नहीं के। तो भाई हमार वीडियो से सहमत हो तो लाइक कमेंट जरूर करियो और चैनल के सब्सक्राइब भी कर दियो। ऐसा अपडेट खातिर हमेशा आई अपडेट।